अरे दोनों सुन लो, आज के बाद तमने यहाँ काम करना है। इन डांगरों की सानी करनी है, ये नहवाणे धुवाणे हैं अर खेत का काम भी देखणा है, अर जरूरत पड़ी तो बाजार भी भेजेंगे, वहाँ का काम भी तमने ही करना है। अच्छा, थारी दोनों की छुट्टी हो रही है के? क्यों? भाई, सारा काम हमें ही बताण लग रहे हो। तमने गोबर भी ठाणा। गोबर? गोबर? चलो, थारे पड़ने की जगह भी दिखा दूं तमने, चलो। यहाँ पड़ना तमने। अच्छा, ओए, के कह रहा है यू? यहाँ मच्छरखाने में पड़ेंगे हम? अरे चुप मर ले तू। यू बेचारा भूखा कई दिन तै, इस मारे बरड़ा रहा। अरे एक काम कर, दो रोटी लाके दे दे इसे। ल्याऊं। अर रोटी खा, घेर में मर जाइयो। वे ढोर नवाणे, सानी करनी है। अर सुण, गोबर ठा लिए तू। अच्छा, गोबर तो मैं ठा ही दूंगा। हाँ। गोबर तो ठा ही दूंगा मैं। कहाँ जा रे, कहाँ जा रे, कहाँ जा रे यार, मर का। अरे ओ लाट साहब, दिखे तेरी आशिकी के चक्कर में गोबर ठाणे की नौकरी मिली है। ज्यादा बकवास मत कर, तू ही लाया था कमरे में। अरे कमरे में तो मैं लाया था, पर ठेकेदार तो तू बन रहा था। फिर? नरक का द्वार बतावे था, अब फिर नरक के द्वार के पीछे पीछे, हैं? गोड्डा भी तुड़वा दिया, देखे चप्पल भी टूट गई। अभी तो शुरुआत है, देखता जा। देखिए क्या हाल हुआ इसका। सुन। हाँ जी, वो मैं ये पूछ रहा था, इस घर में मालिक और मालकिन ही रहवे या और कोई भी रहवे? अरे चुप हो जा, चला रहा जुबान। चौधरी साहब को पता लग गया ना, तो हलक में तै जीभ खींच लेंगे। सही पहुंच गए। अरे तू क्या कह रहा? अब मतलब, अक शादी का टाइम है ना, दावत भी खा लेंगे। हाँ। अरे इस काम नै जल्दी निपटा लो, फिर बबलू के साथ खेत में जाइयो न्यार लेणे। ये दोनों? अरे ये दोनों ना म्हारे नए नौकर हैं। तेरे पिताजी नै सवेरे काम पे रखा है इन्हें। चल तू भीतर चल।